છોટાઉદેપુરના એકલવારા ગામના 32 વર્ષના યુવાનની લાશ ગામના કોતરમાં પડેલી જોવા મળી। રાત્રિના સમયે ગામમાં લગ્ન પ્રસંગમાં ગયેલ યુવાન ઘરે પરત ન આવતા પરિવારજનોએ શોધખોળ કરી હતી। વહેલી સવારે ગામના જ બોરિયા કોતરમાં યુવાનની લાશ પડતા લોકટોળા ઉમટી પડ્યા। છોટાઉદેપુર પોલીસને જાણ કરાતા પોલીસ ઘટના સ્થળે પહોંચી તપાસ હાથ ધરી। મરનાર યુવાન કડિયા ગામની મજૂરી કરી પરિવારનું ગુજરાન ચલાવતો હતો। મૃત્યુ પામનાર યુવાનનું નામ સુનિલભાઈ વિઠ્ઠલભાઈ રાઠવા। रिपोर्टर मोहसिन सुरती, छोटाउदेपुर। एकलबारा गामे अमारे एकलबारा में फड़िया में लगन हतुं तो आम बधा गाम लोग त्या लगन में गया था, बधा भेगा थया था अने आ छोकरो पण त्या एकलबारा लगन में त्या हता। 10 वाग्या सुधी हता। 10 वाग्या पछी घरे आया। घरे थी पछी कोईनो कई फोन बोन आयो तो निकळ्या घरे थी। तो घरवाळा ने एम के लगनवाळा तई जतो छे एम तेम करीने पाछा आम तपास करी पण फोन बोन पछी स्विच ऑफ थई गयो। तो एमने शंकापत थी तो कई एम होदाहोद करी आ लोको मळ्या नहीं रात्रे। तो पछी जान गयेली हती। जान जीने पछी आया तो तपास करी तो एमना फळियानी बाजुमां कोतरमां लाश पड़ी हती। तो एकबीजाने जोवामां आवी तो जाण करी बधाने। तो फळियावाळा गामवाळा बधा भेगा थया अने भेगा थई अने सरकारी कर्मचारीने तमामने जमादार साहेबने तलाटी साहेबने बधाने जाण करी अने आवी अने अहींया कायदेसर पंक्यास बंक्यास करी अने एनी कायदेसर कार्यवाही करवामां आवशे। शुं नाम आपनुं? जयंतीभाई सरपंच मलाजा।